सरस्वती मैया की अइली दुआरा पर मोर सरस्वती मैया अति मैया अति मैया अइली दुआरा पर मोर सरस्वती मैया सरस्वती मैया पंडित जी के कहदा करे के तैयारी आरती उतारा सभे आगे बारी बारी पंडित जी के कहदा करे के तैयारी आरती उतारा सभे आगे बारी बारी पूजा पाठ कर औरिया के पहरा पैया पूजा पाठ कर औरिया के पहरा पैया अइली दुआरा पर मोर सरस्वती मैया अइली दुआरा पर मोर सरस्वती मैया अइली दुआरा पर मोर सरस्वती मैया डीजे दयानंद दिलदार सरस्वती स्थान कठरा दी टोल अइली दुआरा पर मोर सरस्वती मैया मैया बिना वाली बुद्धि ज्ञान देवे आइली आले खातिर हंस के साथी माई कहली मैया बिना वाली बुद्धि ज्ञान देवे आइली आले खातिर हंस के साथी माई कहली चौमुख जहरता प्यारी यारी शोभे जइया चौमुख जहरता प्यारी यारी शोभे जइया अइली दुआरा पर मोर सरस्वती मैया अइली दुआरा पर मोर सरस्वती मैया अइली दुआरा पर मोर सरस्वती मैया डीजे दयानंद दिलदार सरस्वती स्थान कठरा दी टोल डायमंड रिकॉर्डिंग स्टूडियो चावला दुआरा पर मोर सरस्वती मैया पूजन कर मैया के पाठ करवा के औधस प्रेमी गइले राइटर थारू से लिखवा के पूजन कर मैया के पाठ करवा के औधस प्रेमी गइले राइटर थारू से लिखवा के अनुरागे मुकेश सुबोध करा सेवा कैया अनुरागे मुकेश पद साह करा सेवा कैया अइली दुआरा पर मोर सरस्वती मैया अइली दुआरा पर मोर सरस्वती मैया अइली दुआरा पर मोर सरस्वती मैया पंडित जी के कहता करे के तैयारी आरती उतारा सभे आगे बारी बारी पूजा पाठ कर औरी